इते अवांखे ॿुधायूं त पाकिस्तान ते भारतीय फिज़ाई हमले ते जापान पारां ॻणती जो इज़हार कयो वियो आहे। ॿिन्ही मुल्कनि खे सब्र खां कम करण ऐं ॻाल्हियुनि ज़रिए सूरतहाल मुस्तहकम करण ते ज़ोर ॾिनो वियो आहे। पाक भारत ते छिकताण इंतकामी कारवायुनि खे भड़काए सघे थी। जापान पारां चयो वियो आहे सूरतहाल जे मुकमल फौजी टकराव में तब्दील थियण जो ख़दशो आहे। हिकु भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। पाकिस्तान ते भारतीय फिज़ाई हमलनि ते जापान पारां ॻणती जो इज़हार कयो वियो आहे। ॿिन्ही मुल्कनि खे सब्र खां कम करण ऐं ॻाल्हियुनि ज़रिए सूरतहाल मुस्तहकम करण ते ज़ोर ॾिनो पियो वञे। पाक भारत छिकताण इंतकामी कारवायुनि खे भड़काए सघे थी। जापान पारां इहो चयो वियो आहे सूरतहाल जे मुकमल फौजी टकराव में तब्दील थियण जो ख़दशो आहे। पाकिस्तान ते भारतीय फिज़ाई हमले बाद जापान पारां ॻणती जो इज़हार कयो वियो आहे। ॿिन्ही मुल्कनि खे सब्र खां कम करण ऐं ॻाल्हियुनि ज़रिए सूरतहाल मुस्तहकम करण ते ज़ोर भरियो वियो आहे। पाक भारत छिकताण इंतकामी कारवायुनि खे भड़काए सघे थी। सूरतहाल जी मुकमल फौजी टकराव में तब्दील थियण जो ख़दशो आहे। हिकु भेरो ॿीहर असां अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। पाकिस्तान ते भारतीय फिज़ाई हमले ते जापान पारां ॻणती जो इज़हार कयो वियो आहे। ॿिन्ही मुल्कनि खे सब्र खां कम ऐं ॻाल्हियुनि ज़रिए सूरतहाल मुस्तहकम करण ते ज़ोर ॾिनो वियो आहे।